अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स, वेलकम टू मायरा जी किचन। फ्रेंड्स, मायरा जी किचन में अॼु असां तव्हांजे लाइ चिकन गार्लिक राइस जी रेसिपी खणी आया आहियूं। चिकन गार्लिक राइस ठाहिण जे लाइ सभिनि खां पहिरियां हिकु प्याले में असां वटि आहे बग़ैर हॾी जे मुर्गी जो गोश्त 250 ग्राम्स ऐं असां विझूं था सिरको 1 टीस्पून, सोया सॉस विझंदासीं 1 टीस्पून, लूणु विझूं था 1/4 टीस्पून, कारनि मिर्चनि जो पाउडर आहे 1/4 टीस्पून, मैदो विझूं था 1 टेबल स्पून, मकई जो अटो विझूं था 1 टीस्पून। हाणे सभिनी शयुनि खे चङी तरह सां मिक्स कयूं था। ऐं हाणे असां चिकन खे तक़रीबन 10 मिनट्स जे लाइ मैरिनेट करे रखे छॾींदासीं। जी फ्रेंड्स, असां चिकन खे 10 मिनटनि ताईं मैरिनेट कयो हुयो। हाणे असां कढ़ाई में तेल गरम कयो आहे ऐं चिकन पीसिस खे फ्राई कंदासीं जेसि ताईं त चिकन पीसिस गोल्डन ब्राउन थियनि विचोली बाहि ते। जी फ्रेंड्स, असां चिकन जे पीसिस खे विचोली बाहि ते गोल्डन ब्राउन करे छॾियो आहे। हाणे हिकु साइड ते रखे छॾियूं था। हाणे हिकु ॿियो फ्राइंग पैन खयो आहे ऐं फ्राइंग पैन में तेल विझूं था 1 टेबल स्पून, कटियल थूम विझूं था 2 टेबल स्पून ऐं थूम खे कुझु सेकंड्स जे लाइ फ्राई कंदासीं। तक़रीबन 2 खां 3 सेकंड्स जे लाइ फ्राई करे हाणे विझूं था कटियल गजर 2 टेबल स्पून। गजर खे चङी तरह सां मिक्स कयो आहे ऐं 2 मिनट्स जे लाइ विचोली बाहि ते पचाईंदासीं। 2 मिनट्स ताईं विचोली बाहि ते पचाइण खां पोइ असां विझूं था फ्राइड चिकन जेको असां पहिरियों फ्राई करे रखियो हुयो। चिकन विझी चङी तरह सां मिक्स कयो आहे ऐं थोड़ी देर जे लाइ फ्राई कंदासीं। हाणे विझूं था उबरियल चांवर 1.5 कप, लूणु विझूं था 1/4 टीस्पून, कारनि मिर्चनि जो पाउडर आहे 1/4 टीस्पून ऐं चङी तरह सां मिक्स कयूं था। चङी तरह सां मिक्स करण खां पोइ असां तक़रीबन 2 खां 3 मिनट्स जे लाइ हल्की बाहि ते पचाईंदासीं। 2 खां 3 मिनट्स ताईं चांवरनि खे हल्की बाहि ते पचाइण खां पोइ असां विझूं था कटियल सावा धाणा 2 टेबल स्पून। चङी तरह सां मिक्स कंदासीं। ऐं मिक्स करण खां पोइ असांजे मज़ेदार चिकन गार्लिक राइस सर्विंग जे लाइ बिल्कुलु तयारु आहिनि। असां कयूं था चिकन गार्लिक राइस खे डिश आउट ऐं उमेदु कयूं था तव्हांखे असांजी अॼु जी रेसिपी ज़रूरु पसंदि आई हूंदी। थैंक यू सो मच फॉर वॉचिंग। असांजी वीडियो खे लाइक कजो ऐं असांजे चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कयो। तव्हां सां इंशाल्लाह मुलाक़ात थींदी हिकु ॿी वीडियो में। तेसिताईं अल्लाह हाफ़िज़।